लांजीगड़ ब्लॉक अड़ाखु गाँव में मईसी मांस खाइबा जोगु डायरिया आतंक प्रकाश करिसेंती अंचलवासी और डाक्टरी दल। आम देश भारत विकसित देश मानक मध्य अन्यतम, तथापि लोके सचेतन अभाव अखाद्य खाई और अस्वास्थ्यकर परिवेश रही विभिन्न रोग से पीड़ित हो मृत्युमुखरी पड़ुछंती। ए आधुनिक जुगरे मध्य लोके मईसी मांस खाइथिबा नजर को आसुथुवा बेले कलाहांडी जिल्लार लांजीगड़ ब्लॉक अंतर्गत भोटीगड़ पंचायतर आखाड़ू गाँव लोके मईसी मांस खाई झाड़ाबांति रोग से पीड़ित होई 3 जनक मृत्यु घटी। सूचना अनुसार किछि दिन तले आखाड़ू गाँव में जैनिक व्यक्ति मरीजा पर तार शुद्धक्रिया पर उक्त गाँ लोके एक मईसी को मारी भोजी करी खाइथिले। से दिन गाँव में मद और मईसी मांसर आसर जमीथिला। किछि लोक मांस खाइबा परे बळका मांस को निज निज घरे रखी 2-3 दिन पर्यंत खाइथिले। किछि मांस को सुखाई मध्य रखुथिले। फल पचा मांस, देशी मद और अस्वास्थ्यकर परिवेश रहिबा जोगु किछि लोकंकु झाड़ाबांति होइथिला। सेमानंक भितरु जनकर स्वाभाविक मृत्यु घटिथिबा बेले अन्य 2 जनक झाड़ाबांति रे मृत्यु घटिथिबा स्वास्थ्य सेवा करुथुवा डाक्टरी टीम प्रकाश करछंती। जिला स्वास्थ्य विभाग टीम और ग्राम्य जल जोगाण विभाग टीम प्रतिदिन उक्त गाँ को जाई स्वास्थ्य सेवा जोगाई देवा सहित लोकंक सचेतन करुथुवा देखिबाकु मिलिछि। वर्तमान परिस्थिति आयतरे थिबा बेले जनीदेई नामक महिलार स्वास्थ्यावस्था गुरुतर थिबा जणा पड़िछि। गाँव में भयर वातावरण थिबा बेले स्वास्थ्य विभाग सतर्क रहिथिबा देखिबाकु मिलिछि। साधारण लोके एही आधुनिक जुगरे मध्य अखाद्य खाए मृत्युमुखरी पड़ुथुवा अज्ञातर प्रमाण भली मने होइछि। सेथिपाई मनीष सुस्थ रहिबाकु हेले निज घर सहित गाँवर परिवेश सफा सुतरा रखिबा सहित खाद्यपेय उपरे ध्यान देवा जरूरी होई पड़िछि। नल्लारू जगतराम साहूका सह दीपक ठाकुर का रिपोर्ट मसीहा न्यूज। आपण मसीहा न्यूज रो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कलेनि कि? जदि करिनाहंती एबे करनियंतु। एहा सह मसीहा न्यूज रो फेसबुक और ट्विटर पेज को लाइक और फॉलो करंतु। ता सह मसीहा न्यूज एप आसीगलानी। निज मोबाइल प्ले स्टोर डाउनलोड करनियंतु। जय जगन्नाथ। अंतर्गत अड़ाखु गाँव में झाड़ाबांति व्यापी आपन ज्ञात अच्छी कौथि झाड़ाबांति व्यापी तांकर झाड़ाबांति कहीं होती कहना कि बोले ताको सफा सुतरा नहीं ना तांकर तो देह खराब हो जाइए। एपट देखंदो कैमरा को देखंदो बारंबार कहले भी से लोग सफा सुतर हेई नांते आ केते बुझेले भी से लोग बुझु नांते। अभियोग होची से माने पोड़ अंश खाउचंती बोली ए विषय आप खाउचंती से लोग खाउचंती मु मना करले भी तो से लोग बुझु नांते मु कोन करबी। ए वर्तमान आपण देखि जेतिले गाँ के? हां देखि जेतिले जाई कि परिस्थिति काना छै एबे ठीक अछंती। मेडिकल टीम उठी जाइछंती? हां जाइछंती। आपण जाइथिले? मु जाई कि एम्बुलेंस डाकी से लोग को मेडिकल पठेबी। केते जण आपण टोटल मृत्यु होइछ? 3 जण मृत्यु होइछ। आ वर्तमान गंभीर बोले स्वास्थ्य अवस्था केते जण खराब अछि? केते जण एबे ठीक अछंती मात्र 2 जण 3 जण ठीक अछंती। आक्रांत केते जण वर्तमान एम्बुलेंस डाकी कि नै कि तांकर देह ठीक अछि। केते जण आक्रांत होइछंती? एबे मात्र 3 जण खराब हेचते आ बाकी सब अछि। केते जण आक्रांत होइछंती? केते जण आपनकर डायरिया रे बीमार रे पड़ी जान? ठीक अछंती मात्र 2 जण 3 जण थिले। लगातार एठी एई गाँव रे अड़ाखु गाँव रे हमें कैंप करू। एठी हमें जहाँ लक्ष्य कलु एठी परिवेश अत्यंत अस्वास्थ्यकर। एठीर लोक मानकर खाद्य पानीय ए जिनस सचेतनतार अभाव रही। आम लोक मानू से विषय बुझाऊँ। ता सहित आपण मैंने लक्ष्य करुवे पाखाखर परिवेश अत्यंत भाव माने अस्वास्थ्यकर हिसाब से रही। तो आम लोक मानू से विषय सतर्कता करुचु जे आम माने सुस्थ रहा लगी हेले आम स्वच्छता अवलंबन करिया पड़ो। ता सहित एमानकर जो खाद्यर जो प्रकार खाद्यर अभ्यास सेटा भी अत्यंत खराब। से माने नियमित भाव में दिन सारा देशी मद महुली तथा अन्यान्य मादक द्रव्य सेवन करुचंदी, जोटा कि अत्यंत भाव में अस्वास्थ्यकर परिवेश रे तैयारी होइछि एवं तार जो दुर्गंध निश्चित भाव में से स्वास्थ्य पक्षे क्षतिकारक।
ତା ସହିତ ତାଙ୍କର ଖାଦ୍ୟର ଅଭ୍ୟାସଟା ସେମାନେ ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କଲୁ ପ୍ରଥମ ଦିନରେ ଯେତେବେଳେ ଆସିଥିଲୁ ମଇଁଷିକୁ ମାରିକି ଯାହା ଭୋଜି କରିଛନ୍ତି ସେଇଟା ତ ଖାଇଛନ୍ତି, ତା ସହିତ ତାର ଯେଉଁ ବଳକା ମାଂସକୁ ତାକୁ ଫେର ରଖିଛନ୍ତି ଶୁଖେଇକି ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ବ୍ୟବହାର କରିବା ଲାଗି। ଆମେ ସେମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କଲୁ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଅସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକର ଜିନିଷ, ତାକୁ ବ୍ୟବହାର କର ନାହିଁ। ତା ସହିତ ଏଇଗୁଡ଼ା କରିବା ଲାଗି ଆମ ସହିତ ଏଇଠିର ଆମର ଯେଉଁ ମେଡ଼ିକାଲ ଟିମ୍ ସହିତ ଆମର ଯେଉଁ ଲୋକାଲରେ ଅଛନ୍ତି CHO ANM ସେମାନେ ଆମକୁ ସହଯୋଗ କରୁଛନ୍ତି। ନିୟମିତ ଭାବରେ ସକାଳୁ ଆସି ପ୍ରତି ଘର ଘର ବୁଲି ସେମାନଙ୍କୁ ସତର୍କ କରାଉଛନ୍ତି ଏ ବିଷୟରେ। ତା ସହିତ ଏଇ ଯେଉଁ ଏବେର ସମୟ ଲାଗି ଏଇ ମାଦକ ଦ୍ରବ୍ୟକୁ ତଥା ଖାଦ୍ୟର ଯେଉଁ ପ୍ରକାରକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଲାଗି ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ। କିଛି ମାତ୍ରାରେ ସେମାନେ ସତର୍କ ହେଲେଣି। ବର୍ତ୍ତମାନ ତ ଆମକୁ ଅନୁଭବ ହେଉଛି ପରିବେଶ ଆମର ତଥା ପରିସ୍ଥିତି ନିୟନ୍ତ୍ରଣ ହେଇଯିବ ବୋଲି, ତଥାପି ଆମର ଚେଷ୍ଟା ରହିଛି ଶେଷ ମୁହୂର୍ତ୍ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। 3 ଜଣ ମୃତ୍ୟୁମୁଖରେ ପଡ଼ିଛନ୍ତି। ସେ ଭିତରୁ ଜଣେ ଯିଏ ମାନେ ନ୍ୟାଚୁରାଲ ଡେଥ୍ ଥିଲା, ତାହାର ଯେଉଁ ମାନେ ଶୁଦ୍ଧିକ୍ରିୟା ବାବଦରେ ଯେଉଁ ଏମାନେ ଭୋଜି କରିଥିଲେ ସେଇଠି ସେମାନେ ମଇଁଷି ବା ପୋଡ଼ ମାରିକରି ଯେଉଁ ଖାଇଛନ୍ତି, ତା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ପୁଣି ସେମାନଙ୍କୁ ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ବ୍ୟାପିଛି ଏବଂ ସେଥିଲାଗି ଆଉ ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଛି। ତାପରେ ଗତକାଲି ଯେଉଁ ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଛି, ସିଏ ଆମେ ଯେଉଁ ଲଗାତାର କ୍ୟାମ୍ପ କରୁଛୁ ସେ ଲୋକଟି ମାନେ ଆମେ ଆସିବା ଦିନଠାରୁ ସିଏ ଟୋଟାଲ ଯାଇ ଜଙ୍ଗଲରେ ରହିଛି। ସିଏ ଟୋଟାଲ 4 ଦିନ ହେଲା ଟୋଟାଲ ଆସିନାହିଁ ଜଙ୍ଗଲରୁ, ଯାହାଫଳରେ ଜଙ୍ଗଲରେ ତାର ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ହେଇକରି ତା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ ମୃତ୍ୟୁମୁଖରେ ପଡ଼ିଛି। ଟୋଟାଲ 3 ଜଣଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁମୁଖରେ ପଡ଼ିଛନ୍ତି। ଆମେ ଟୋଟାଲ ପାଖାପାଖି 7 ଜଣଙ୍କୁ ଆମେ ନିକଟସ୍ଥ ନର୍ଲା ଗୋଷ୍ଠୀ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କେନ୍ଦ୍ରକୁ ପଠାଇଛୁ। ତା ସହିତ ଏ ଗାଁରେ ବର୍ତ୍ତମାନ ଜଣେ ଏବେ ଆକ୍ରାନ୍ତ ଅଛନ୍ତି, ତାର ଆମେ ଏଇ ଗାଁରେ ଚିକିତ୍ସା ଏବେ କରୁଛୁ, ତାକୁ ସାଲାଇନ୍ ଦେଉଛୁ ଏବଂ ଗାଁରେ ଯେଉଁମାନେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବୁଝାଉଛୁ ଯେ ଯେଭଳି ଭାବରେ ଆମକୁ ସହଯୋଗ କରିବେ ଏଇ ଯେଉଁ ପରିସ୍ଥିତିକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା। ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ହେଇକି 3 ଜଣ ଖରାପ ହେଇଗଲେ। ସେମାନେ ପାଣି ପିଇଲେ ପାଣି ବାନ୍ତି କରବା, ପେଜ ପିଇଲେ ପେଜ ବାନ୍ତି କରବା, ତା ପେଟରେ କିଛି ନାହିଁ ସେମିତି ବାନ୍ତି ହେଇକି 3 ଜଣ ଖରାପ ହେଇଗଲେ। ନାଇଁ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଯେ ତମେ କାର ମଲା ଘରେ ଦଶା ଘରେ ଗୋଟେ ପୋଡ଼ ମାରିକରି ଖାଇଲ, ଏଥିର କାଜି ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ବ୍ୟାପୁଛେ ବୋଲିକରି କହୁଛନ୍, ଅଭିଯୋଗ ହଉଛି। ଏଇଟା କାଲି ଆମ ଗାଁରେ ସେଟା ଖାଇବା ନାହିଁ, ସବୁ ଗାଁରେ ଏକା କହୁଛନ୍ତି ଆଦିବାସୀ ଲୋକମାନେ। ସେମାନେ ସେମିତି ପଡ଼ୋଶୀ କରି ଖାଇକି ସେମାନେ ବେମ୍ବାର ହଉନାହାନ୍ତି। ତମେ ଏଇ ଘୁଷୁରୀ ପୋଷିଛ, ଘୁଷୁରୀ ଖାଉଛ ସବୁ? କେନ୍ତା ଗୁରୁକେ ଧରି କରି କାଁଟା ଏଇଟା ଦେବତା ଏନ୍ତା ପୂଜା କରୁଛି, ଏନ୍ତା ସେନ୍ତା ବୋଇଲେ ଆମେ କାଣ କୁକୁଡ଼ା ବି କି ଛେଲି ବି ପୂଜି ଦେଖୁଛୁ। କେତେ ଲୋକ ଗାଁରେ ମଲେ ନା? ଆଜ୍ଞା 3 କେତେ ଲୋକ ଗାଁରେ ମଲେ ନା? 3 ଜଣ କାଲି ସେମିତି ଏକା ଝାଡ଼ା ବାନ୍ତି। କେବେ ଏଇଟା ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ଆରମ୍ଭ ହେଇଛେ? ହେଲାନି ଆଜ୍ଞା 10-15 ଦିନ ହେଲାନି। ଯେ ତମର ଘର ସାମ୍ନାରେ ଅବସ୍ଥା ହେଇଛି, ତମର ଗାଁ ଲୋକ ମିଶିକରି ସଫା ସୁତରା କରତ କି ହେଥିର ଲାଗି ଅସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ? ସବୁବେଳେ ବର୍ଷା ଲାଗୁଛି, କେତେ ସବୁବେଳେ ତ ଖାଉଛୁ, ଆଜି ବର୍ଷା ହେଲା ଯେ ନାଇଁ ଖାଉନା ବୋଲତ କି? ସବୁବେଳେ ତ ଖାଉଛୁ, ସବୁଦିନ ତ ଆଜି ତ ବର୍ଷା ହେଲା ନାଇଁ ଖାଉନା ବୋଲତ କି? ସବୁଦିନ ବର୍ଷା ହଉଛି, ସବୁଦିନ ସଫା କରସ, ବର୍ଷା ହେଲା ବୋଲି ସଫା ନାଇଁ କରବ ଯେ ହେବା କେ? ଯେ ଏବେ ସବୁ